और जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सो संगवारी हो, ये है मोर चूड़ी कलेक्शन के पार्ट 2 वीडियो। और अगर आप मन एकर पहले पार्ट ला नहीं देखे हो तो मोर चैनल में जरूर जाके देखो संगवारी हो। और आप मन मोर चैनल ला पहले बार देखत हो तो मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो। तो चलो वीडियो में बढ़थन आगे। ओकर बाद में दिखात हूँ थोड़ा सा एकदम ही जो सबसे ज़्यादा हैवी कंगन है मोर कन, वो ये वाला है, एकदम ही मोटा है। और ना बहुत ज़्यादा, अगर आप मन ला हैवी लुक क्रिएट करना है ना संगवारी हो, तो ये वाला बहुत ज़्यादा अच्छा दिखता। देखो ये वाला बहुत ज़्यादा सुंदर, थोड़ा सा हाथ में भारी भी लगही, पर कुछ नहीं होय, थोड़ा सा, थोड़ा देर बर पहने में कुछ नहीं होय, काबर कि थोड़ा सा तो सहे ल पड़थे अगर अच्छा मतलब कि वो पहनना है। तो ये वाला है, बहुत ज़्यादा हैवी है ये वाला कंगन। तो ये कंगन हो गए, एक हरा वाला कंगन मैं दिखा देता हूँ। ये वाला हरा कंगन, ये बहुत ही सुंदर है। तो सावन के टाइम में हरा चूड़ी पहने जाथे ना, तो वही टाइम में मैं ले रहे हूँ ये ला। हरा रंग के बहुत ही सुंदर दिखथे। देखो स्टोन स्टोन लगे हे, थोड़ा सा एला देख के पहने लगही, काबर कि निकल निकल भी सकथे एकर ये जो फूल फूल टाइप के बने हे, तो एला मैं थोड़ा कम ही पहनथों, दोहरा यूज़ नहीं करूँ। तो संगवारी हो, अब चलथन दूसरा वाले में। और देखो ये वाला सिंपल वाइट स्टोन में है, सिंपल है एकदम प्लेन, पर बहुत ज़्यादा सुंदर दिखथे, एकदम सोबर लुक बनाथे। और ये वाला भी एक मल्टी कलर में है, फूल एमे बने हे। तो बहुत सारा बीच में बहुत ज़्यादा आए रहिसे, एमे राधा कृष्ण वाला भी डिज़ाइन आए रहिसे, पर मैं नहीं खरीदों, काबर कि भगवान वगवान के फोटो बने रहिथे ना, और आप मन के हाथ वाथ कभी कभी कुछ भी गंदा वंदा, यानी कि कुछ भी खाए हुए जूठा उठा भी रहिथे ना, वही हाथ से खाते ना, वही हाथ में राधा कृष्ण वाले अगर कंगन पहने तो थोड़ा अच्छा नहीं लगे, इसलिए ना मैं हा नहीं ले रहे हूँ ओला कि राधा कृष्ण वाले हे और हाथ में जूठा उठा जाथे तो ओकर ले अच्छा मत ही पहनो ऐसे रह के। तो ये वाला, ये भी मोर ना तीजा के टाइम के हे, ये मेटल के हे और बहुत ज़्यादा सुंदर दिखत रहिसे। तो ये तीजा में खरीदे रहे हूँ जब मैं भिलाई गे रहे हूँ तब के, और बहुत ज़्यादा सुंदर दिखथे संगवारी हो। तो ना मेटल के मस्त आप मन एला इसमें भी वो करके, सेट करके पहन सकते हो। देखो कतना सुंदर दिखथे। तो एला खरीदे रहे हूँ। और थोड़ा सा महंगा वाला चूड़ी एक मोर कन है, ये ला एडी वाले है, कंगन है, एडी वाले कंगन। तो ये वाला संगवारी हो पूरा ना चारों में 1400 के पड़े रहिसे, वो भी डिस्काउंट के बाद। मीशो में ना डिस्काउंट, बहुत दिन से मैं ना एला विश लिस्ट में रखे रहे हूँ कि लूहूँ लूहूँ करके, बहुत ज़्यादा पसंद आत रहिसे मोला, पर ये इतना ज़्यादा कॉस्टली रहिसे कि हिम्मत ही नहीं होत रहिसे एला ले बर। जब मैं देखे हूँ एक दिन कि मीशो में बहुत ज़्यादा डिस्काउंट लगे हे, एमे डिस्काउंट में मिलत रहिसे, तो मैं तुरंत ले हूँ। और ये एक ठो 700 के, एक ठो 700 के इसमें पड़े रहिसे, अलग अलग टाइम में ले हूँ, लेकिन एक साथ तो नहीं ले हूँ। 1400 एक साथ खर्च करूँ तो फिर तो होगे। तो फिर एक बार मैं एला ले रहे हूँ, थोड़ा दिन बाद फिर एला ले रहे हूँ, तो चार ठो इसमें सेट बन गया। बहुत ज़्यादा सुंदर दिखथे। एला एडी कड़ा बोलथे संगवारी हो। तो आप मन ला पास से दिखा देथों, एडी कड़ा एला बोलथे। और एला भी मैं मस्त सेट करके पहनथों। और बहुत ज़्यादा मोर एकदम मोस्ट फेवरेट है, तो एला मैं एकदम ही संभाल के भी रखथों। और काफ़ी महंगा भी है, तो संभाल के भी रखना चाहिए भी। तो ये तो हो गया मोर ऑनलाइन वाला। एक ऑनलाइन में मैं ना मेटल के ही मंगाए हूँ, कांच के तो कभी नहीं मंगाए हूँ, टूट फूट जाही करके। तो ये वाला रहिसे, ये वाला ना मैं अपन मम्मी बर मंगाए रहे हूँ तीजा के टाइम में। तो मम्मी चार ठो मंगाए रहे, तो मम्मी दो ठो रखिसे और मैं दो ठो रख ले हूँ। तो ये मोर साइज के नहीं है संगवारी हो, थोड़ा बड़ा हो जाथे, पर दिखथे बहुत ज़्यादा सुंदर है। देखो ये वाला, तो ये एक ठो बहुत ज़्यादा मस्त बढ़िया पूरा मोती वोती स्टोन स्टोन वाले है। तो मैं आप लोग को दिखा देती हूँ। ये देखो, थोड़ा सा मोर में तो बहुत ज़्यादा ढीला होथे, पर आगे पीछे मैं चूड़ी सेट करके पहन सकती हूँ। ये बहुत ज़्यादा ढीला हो जाथे, ये देखो थोड़ा ढीला ही हो जाथे मोर में। तो एला थोड़ा सा मोला सेट वेट करके पहने पड़े। ये मोर साइज के भी नहीं रहिसे, मम्मी के साइज के मंगाए रहे, तो मम्मी दो ठन बस ला रखूँ बोलिसे, तो मोला दो ठन ला रखे पड़िसे। तो ये दो ठो मंगाए रहे, ये भी मीशो के है। तो मीशो में ज़्यादा महंगा नहीं है, 200-250 के रहिसे। तो ये वाला हो गया संगवारी हो। तो अतना चूड़ी मोर कन अभी कलेक्शन पूरा मैं मंगाए हूँ। अभी तो चूड़ी तीजा वीजा नहीं है, लेकिन फिर भी ना मैं मीशो में देखा बहुत ज़्यादा सुंदर दिखत रहिसे, तो मैं सोचे एला मंगा के रख ही लेथों, काबर कि मीशो में बहुत ज़्यादा जल्दी जल्दी ना अनस्टॉक हो जाथे। तो बाद में अगर मोला लेने के मन होही तो अनस्टॉक हो गई रही तो बेकार होगी ना फिर, तो एकर कारण मैं हा पहले से एला ऑर्डर कर ले हूँ और बहुत ज़्यादा सुंदर है। आप मन देख सकते हो कितना बड़ा बैग बॉक्स में आए है। तो ये ना बहुत ज़्यादा सुंदर दिखत रहिस हे, तो मैं ले लेंव। ज़्यादा महंगा भी नहीं है, 300, 350 के पड़िस हे। तो ऐसे मस्त बबल रैप में आए है, ये अभी अभी आए है, 10 दिन होए है। तो देखिए ये वाला बहुत ज़्यादा सुंदर है, मैं रेड, ग्रीन और येलो के लिए। तो आप मन ला एक ठो मैं खोल के दिखा देता हूँ। और इतना ज़्यादा सुंदर है, इतना ज़्यादा सुंदर है। मोर का बहुत सारा चूड़ा है संगवारी हो, पर ना मोला ना इतना ज़्यादा पसंद आइस हे ये ना कि मैं ना रोक नहीं सकता अपन आप ला ऑर्डर करे दे। तो मैं ना बोले एला ऑर्डर कर ही देथों, कहीं ना कहीं काम आ ही जाही। एला मैं ना तीजा वीजा में ही पहनूँ। तो देखो ये एकर कड़ा है, मस्त से कड़ा, थोड़ा एकदम यूनिक, एकदम हल्का है, एकदम बिल्कुल हल्का रहिथे ना, तो वही मोला ज़्यादा अच्छा लगथे। काबर कि एकदम भारी भारी ना, फिर हाथ में पहने में बिल्कुल मज़ा नहीं आए। तो ये देखो बहुत ज़्यादा हल्का है, लाइट वेट है। एला मैं देख के ही रखे हूँ, अगर ये हल्का नहीं रहितिस ना तो मैं एला वापस कर देता हूँ, क्योंकि भारी भारी पहनना मोला बिल्कुल बिल्कुल नहीं पसंद आथे। हाथ में एकदम भारीपन, एकदम ऐसा लगथे कि जैसे कोई लोहा लक्खड़ टाइप के पहने हैं, एकदम भारीपन, वो अच्छा नहीं लगे। तो मैं जो हल्का हल्का रहिथे ना, बस उतना ही पसंद करत हूँ। देखो ऐसे है, तो आप मन देख सकते हो ये इतना ज़्यादा सुंदर दिखथे। देखो इतना ज़्यादा सुंदर दिखथे, आप मन के लुक ला एकदम हैवी बना देथे। ये सिंपल से सूट ला एकदम हैवी बना देथे, आप मन देख सकते हो। तुरंत पहने हो और एकदम हैवी लुक आने लग गे, तो इसमें बहुत ज़्यादा अच्छा लगथे। देखो मस्त, अगर आप मन के पास टाइम नहीं है, जल्दी जल्दी चूड़ी सेट करना है, तो एला उठाए और पहने और निकले तैयार होके। तो बस ये देखो कितना ज़्यादा सुंदर, इसमें ना टाइम बचाए में बहुत ज़्यादा हेल्प कर देथे इसमें चूड़ी वूड़ी मन। तो मोर कन बहुत सारा चूड़ा सेट है संगवारी हो इसमें। तो देखो इतना ज़्यादा सुंदर है, सबसे ज़्यादा सुंदर एकर ना जो मोर के डिजाइन बने है ना, मोर वाले डिजाइन, तो ये बहुत ज़्यादा सुंदर दिखथे। स्टोन वाले डिजाइन तो बहुत ज़्यादा अच्छा लगथे। तो एमे मोर हाथ में ना चार ठोक आत, यानी तीनों आत नहीं है, तो मैं हा एला दो ही पहनूँ, काबर कि तीन में थोड़ा ज़्यादा ही हो जाथे। देखो ये हिलत भी नहीं है तीन में, तो ये उतना अच्छा नहीं लगे एकदम ही। तो दो ज़्यादा सुंदर दिखे, तो मैं दो ला ही पहनूँ और बहुत ज़्यादा मस्त दिखत है। कहीं ना कहीं तो मैं पहनूँ एला। 300, 350 के पड़िस हे, तो कितना ज़्यादा सुंदर दिखत है, आप मन देख सकते हो। संगवारी हो, आप मन भी एला मंगवा सकते हो, और अगर आप मन ला मंगवाना है तो मैं अपन डिस्क्रिप्शन में ना एकर वो कोड डाल दूँ। तो अभी भी अगर स्टॉक में होही तो आप मन ला मिल जाही, अगर आप मन ला मंगाना है, पसंद आगे होही तो। तो देखो संगवारी, ये अभी अभी आए है, तो मैं सोचा आप मन ला दिखा देता हूँ। तो मीशो से मोला बहुत सारा चीज़ अच्छा ही मिले है, बहुत कम बार होए कि यानी वापस कराए के टाइम हो गए होही, लेकिन ना मोला अच्छा ही मिलिस हे मीशो के सब चीज़, काबर कि मैं मस्त रिव्यू वगैरह, मतलब कस्टमर मन फोटो वोटो डाले रहिथे ना, वीडियो वगैरह, वो सब देख के चेक करके ही मंगाथों एकदम। कुछ भी अच्छा दिखथे ओला मैं एकदम फट से ऑर्डर नहीं करों, सब चीज़ अच्छा से देख लेथों तभी मंगाथों, काबर कि फिर पसंद नहीं आए तो रिटर्न विटर्न करने का बहुत झंझट हो जाथे। तो संगवारी हो, ये रहिस हे मोर चूड़ी के कलेक्शन। तो आप मन ला कैसे लगिस हे? अच्छा लगिस हो तो लाइक, शेयर, चैनल सब्सक्राइब जरूर करू। तो मिलथन कोई नया ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।